अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दन के भलीकार आओ आया अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा बारो असां मेनलीव जी दोरी जदवल पढ़ी रहा हुआसीं जंहिंमें उन जो इंट्रोडक्शन ऐं असां मेनलीव जी दोरी जदवल जा ख़ासि नुक़्ता पढ़ियासीं। अॼु अवां जे साम्हूं जेको टॉपिक आहे मूं वटि उहो आहे मेनलीव जी दोरी जदवल जा फ़ाइदा यानी एडवांटेजेस ऑफ मेनलीव्स क्लासिफिकेशन। मेनलीव पांजी दोरी जदवल जे अंदर जेके पॉइंट्स यानी इंपॉर्टेंट खास नुक्ता असां के दस्या उन्हनि में असां इहो पढ़ियोसीं त मेनलीव पांजी दोरी जदवल जे अंदर असां के हिकिड़ो सिस्टमेटिक प्रोसेस ॾिनो, हिकिड़ी तरतीब ॾिनई, हिकिड़ो लॉ पेश कयईं जंहिं लॉ खे असां दोरी कानून पिण सॾियोसीं यानी पीरियडिक लॉ। यानी जॾहिं असां मेनलीव जी दोरी जदवल ते नज़र था रखूं पिया त पोइ असांखे दोरी कानून जे अंदर जेके ख़ासियतूं असां पढ़ियूंसीं उन्हनि में असांखे हिकिड़ी सिस्टमेटिक स्टडी जी ॼाण मिले थी पई। उन सिस्टमेटिक स्टडी जे हवाले सां पहिरियों जेको फ़ाइदो आहे असां वटि आंसरनि जी सिलसिलेवार ॼाण यानी हिकिड़ी सिस्टमेटिक स्टडी ऑफ एलिमेंट्स जेका आहे उहा असांखे मिले थी पई त यानी एलिमेंट्स के कंहिं तरतीब सां असां पढ़ी सघूं था पिया। ॿियो मेनलीव जी दोरी जदवल जे अंदर असां इहो पिण पढ़ियोसीं त मेनलीव पंहिंजी दोरी जदवल जे अंदर कुछ एलिमेंट्स जे लाइ ख़ाली जॻहियूं छॾियूं हुयूं ऐं उन्हनि जी अॻकथी कई हुई यानी प्रेडिक्शन कई हुई असां वटि त इहे एलिमेंट्स जेके आहिनि उहे डिस्कवर थींदा। यानी मेनलीव जी दोरी जदवल के ॾिसी करे असां नवनि आंसरनि जे लाइ अॻकथी पिण करे सघूं था पिया यानी प्रेडिक्शन फॉर न्यू एलिमेंट्स। मेनलीव पंहिंजी पीरियडिक टेबल जे अंदर उन्हनि एलिमेंट्स जेके नेम्स ॾिना हुया असां वटि उहे हुया इका बोरान, इका एल्यूमिनियम, इका सिलिकॉन। त उते जेको इका वर्ड हुयो उन मां मक़सद इहो हुयो त यानी आफ्टर यानी मेनलीव असांखे इहो ॾसियो हो त इहे जेके एलिमेंट डिस्कवर थींदा उहे असां वटि एल्यूमिनियम, सिलिकॉन ऐं बोरान खां बाद में रखिया वेंदा। त पोइ जॾहिं अॻिते स्टडी वधाई वई त पोइ जॾहिं उहे एलिमेंट डिस्कवर थिया त उन्हनि एलिमेंट्स जा नेम रखिया विया स्केलियम, गैलियम ऐं जर्मेनियम। यानी स्केलियम, गैलियम ऐं जर्मेनियम जूं जॾहिं प्रॉपर्टीज ॾिठियूं वयूं, उन्हनि जूं डेनेस्टीज ॾिठियूं वयूं, उन्हनि जा मासिस ॾिठा विया त इन्हनि जा मासिस, डेनेस्टीज ऐं ॿियूं जेके बि फिजिकल ऐं केमिकल प्रॉपर्टीज हुयूं उहे ई केमिकल ऐं फिजिकल प्रॉपर्टीज हुयूं जिन जी प्रिडिक्शन असां वटि मेनलीव कई हुई। यानी मेनलीव जी पीरियडिक टेबल जे अंदर असां नवनि आंसरनि जे लाइ अॻकथी पिण करे सघूं था पिया ऐं इन ई वजह जे करे मेनलीव जी शान में या मेनलीव के जेको आहे असां वटि ऑनर ॾियण जे लाइ 19th सेंचुरी में हिकु नंबर एलिमेंट के मेनलीव जे नाले सां रखियो वियो यानी मेंडलीवियम जंहिंजी सिंबल MD रखी वई पीरियडिक टेबल जे अंदर। इहो मेंडलीवियम यानी मेंडलीवियम जेको एलिमेंट आहे इहो ऑनर आहे असां वटि मेनलीव जे लाइ त जंहिं पंहिंजी क्लासिफिकेशन जे एलिमेंट्स जी क्लासिफिकेशन जे अंदर तमामु वॾो कमु सरअंजाम ॾिनो। उन खां बाद में ॿियो जेको असां वटि अहम नुक़्तो आहे असां वटि मेनलीव पीरियडिक टेबल जो उहो आहे असां वटि गैर यकीनी एटमी मायनि जी दुरुस्तगी यानी अहिड़े क़िस्म जा एटमी माया जिन में असां वटि डाउट हुजे, शक हुजे छा आहे त उन्हनि जी असां एलिमेंट्स जेका आहे असां उन्हनि जे मासिस खे बि असां मेनलीव जी पीरियडिक लॉ जे तहत करेक्ट करे सघूं था पिया। यानी इहे कुझु असां वटि इम्पॉर्टेंट फ्यूचर्स जे हवाले सां जेके एडवांटेजिस हुया असां वटि फ़ाइदा हुया मेनलीव जी दोरी जदवल जा उहे वञे साम्हूं पेश कया ऐं उमेद पियो कयां तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।